প্রিয় ভক্তবৃন্দ, আজ আমি আপনাদের জন্য এমন এক পবিত্র বার্তা নিয়ে এসেছি যা আপনার জীবনের পুরো চিত্র পাল্টে দিতে পারে। এই পৃথিবীতে প্রতিটি মানুষ সুখ, সমৃদ্ধি এবং শান্তি কামনা করে, কিন্তু আপনি কি কখনো ভেবেছেন যে এসব পাওয়ার একটি সহজ এবং বিভিন্ন পথ আছে? যে ভক্ত আমাদের এই মন্ত্রটি সত্য মন ও বিশ্বাসের সঙ্গে 108 বার জপ করে, সে তার জীবনে এমন প্রতিটি জিনিস অর্জন করতে পারে যা সে কখনো কামনা করেছে। এই মন্ত্র শুধুই শব্দ নয়, এটি একটি ডিভিন শক্তি যা আপনাকে মহাবিশ্বের অসীম শক্তির সঙ্গে সংযুক্ত করে। যখন আপনি এই মন্ত্রটি জপ করেন, তখন আপনার জীবনের সব বাধা দূর হয়ে যায়। সম্পদের বর্ষণ হয়, রোগ এবং ঋণের অবসান হয়, এবং আপনার বাড়িতে সুখ শান্তির স্থায়ী বাস হয়। মা লক্ষ্মী, যিনি সমৃদ্ধির দেবী, তিনি স্বয়ং সেই স্থানে আসেন যেখানে তার এই মন্ত্রটি ভক্তিভরে জপ করা হয়। ভক্তবৃন্দ, খেয়াল রাখুন, এই মন্ত্র শুধুমাত্র বস্তুগত সুখ সম্পত্তি দেয় না, এটি আপনার আত্মাকেও শান্তি এবং ভারসাম্য প্রদান করে। যে ভক্ত এটি পুরো বিশ্বাস এবং সত্যতার সঙ্গে জপ করে, তার জীবনে কোনো প্রকার অভাব থাকে না। আজ থেকেই এই মন্ত্রের জপ শুরু করুন। শুধু 108 বার এটি ভক্তিভরে উচ্চারণ করুন এবং আপনার জীবনে পরিবর্তন নিজের চোখেই দেখুন। শ্রী লক্ষ্মী নারায়ণের আশীর্বাদ সর্বদা আপনার সঙ্গে থাকবে। মা লক্ষ্মীর কৃপায় আপনার জীবন ধন, ধান্য এবং সমৃদ্ধিতে পরিপূর্ণ হয়ে উঠবে। আমাদের চ্যানেল সংস্কারী চিহ্ন বাংলা সাবস্ক্রাইব করতে ভুলবেন না। ভিডিওটি লাইক করুন এবং কমেন্টে জয় শ্রী লক্ষ্মী লিখুন। ভক্তবৃন্দ, আপনার এই ছোট পদক্ষেপ আপনার জীবনে বড় পরিবর্তন আনতে পারে। চলুন এই ডিভিন মন্ত্রটি শ্রবণ করি। জয় শ্রী লক্ষ্মী। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। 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 ॐ
श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै
महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं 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 महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं
महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः।